श्रीचन्द्रघण्टादेव्यै नमः। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा दशभुजां चन्द्रघण्टा यशस्विनीं कञ्चनाभां मणिपुरस्थितां तृतीयं दुर्गां त्रिनेत्रां खड्गगदा त्रिशूलचापसरं पद्मकमण्डलुमालावराभीतकरां टाम्बरपरिधानां मृदुहास्यां नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणीरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवदना बिम्बाधारा कान्तं कपोलां तुगकुचां कमनीयां लावण्यां क्षीणकटिं नितम्बनीं स्तोत्रम् आपद्युद्वैतं हि आधाशक्तिशुभापराम् अणिमादिसिद्धिदात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहीं चन्द्रमुखी इष्टदात्री इष्टं मन्त्रं स्वरूपिणीं धनदायी आनन्ददात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहं नानारूपधारिणी इच्छामयी ऐश्वर्यदायिनीं सौभाग्यारोग्यदायिनी चन्द्रघण्टे प्रणमाम्यहं कवचं रहस्यं शृणु वक्ष्यामि शैवेशी कमलानने श्रीचन्द्रघण्टास्य कवचं सर्वसिद्धिदायकं विना न्यासं विना विनियोगं विना शापोद्धा विना होमं स्नानं शौचादिनास्ति श्रद्धामात्रेण सिद्धिदां कुशिष्यां कुटिलाय वञ्चकाय निन्दकाय च न दातव्यं न तातव्यं न दातव्यं कदाचितं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा दशभुजां चन्द्रघण्टा यशस्विनीं कञ्चनाभां मणिपुरस्थितां तृतीयं दुर्गां त्रिनेत्रां खड्गगदा त्रिशूलचापसरं पद्मकमण्डलुमालावराभीतकरां टाम्बरपरिधानां मृदुहास्यां नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणीरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवदना बिम्बाधारा कान्तं कपोलां तुगकुचां कमनीयां लावण्यां क्षीणकटिं नितम्बनीं स्तोत्रम् आपद्युद्वैतं हि आधाशक्तिशुभापराम् अणिमादिसिद्धिदात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहीं चन्द्रमुखी इष्टदात्री इष्टं मन्त्रं स्वरूपिणीं धनदायी आनन्ददात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहं नानारूपधारिणी इच्छामयी ऐश्वर्यदायिनीं सौभाग्यारोग्यदायिनी चन्द्रघण्टे प्रणमाम्यहं कवचं रहस्यं शृणु वक्ष्यामि शैवेशी कमलानने श्रीचन्द्रघण्टास्य कवचं सर्वसिद्धिदायकं विना न्यासं विना विनियोगं विना शापोद्धा विना होमं स्नानं शौचादिनास्ति श्रद्धामात्रेण सिद्धिदां कुशिष्यां कुटिलाय वञ्चकाय निन्दकाय च न दातव्यं न तातव्यं न दातव्यं कदाचितं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा दशभुजां चन्द्रघण्टा यशस्विनीं कञ्चनाभां मणिपुरस्थितां तृतीयं दुर्गां त्रिनेत्रां खड्गगदा त्रिशूलचापसरं पद्मकमण्डलुमालावराभीतकरां टाम्बरपरिधानां मृदुहास्यां नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणीरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवदना बिम्बाधारा कान्तं कपोलां तुगकुचां कमनीयां लावण्यां क्षीणकटिं नितम्बनीं स्तोत्रम् आपद्युद्वैतं हि आधाशक्तिशुभापराम् अणिमादिसिद्धिदात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहीं चन्द्रमुखी इष्टदात्री इष्टं मन्त्रं स्वरूपिणीं धनदायी आनन्ददात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहं नानारूपधारिणी इच्छामयी ऐश्वर्यदायिनीं सौभाग्यारोग्यदायिनी चन्द्रघण्टे प्रणमाम्यहं कवचं रहस्यं शृणु वक्ष्यामि शैवेशी कमलानने श्रीचन्द्रघण्टास्य कवचं सर्वसिद्धिदायकं
विना न्यासं विना विनियोगं विना शापोद्धा विना होमं स्नानं शौचादिनास्ति श्रद्धामात्रेण सिद्धिदां कुशिष्यां कुटिलाय वञ्चकाय निन्दकाय च न दातव्यं न दातव्यं न दातव्यं कदाचितं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा दशभुजां चन्द्रघण्टा यशस्विनीं कञ्चनाभां मणिपुरस्थितां तृतीयं दुर्गां त्रिनेत्रां खड्गगदा त्रिशूलचापसरं पद्मकमण्डलुमालावराभीतकरां टाम्बरपरिधानां मृदुहास्यां नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणीरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवदना बिम्बाधारा कान्तं कपोलां तुगकुचां कमनीयां लावण्यां क्षीणकटिं नितम्बनीं स्तोत्रम् आपद्युद्वैतं हि आधाशक्तिशुभापराम् अणिमादिसिद्धिदात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहीं चन्द्रमुखी इष्टदात्री इष्टं मन्त्रं स्वरूपिणीं धनदायी आनन्ददात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहं नानारूपधारिणी इच्छामयी ऐश्वर्यदायिनीं सौभाग्यारोग्यदायिनी चन्द्रघण्टे प्रणमाम्यहं कवचं रहस्यं शृणु वक्ष्यामि शैवेशी कमलानने श्रीचन्द्रघण्टास्य कवचं सर्वसिद्धिदायकं विना न्यासं विना विनियोगं विना शापोद्धा विना होमं स्नानं शौचादिनास्ति श्रद्धामात्रेण सिद्धिदां कुशिष्यां कुटिलाय वञ्चकाय निन्दकाय च न दातव्यं न दातव्यं न दातव्यं कदाचितं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा दशभुजां चन्द्रघण्टा यशस्विनीं कञ्चनाभां मणिपुरस्थितां तृतीयं दुर्गां त्रिनेत्रां खड्गगदा त्रिशूलचापसरं पद्मकमण्डलुमालावराभीतकरां टाम्बरपरिधानां मृदुहास्यां नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणीरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवदना बिम्बाधारा कान्तं कपोलां तुगकुचां कमनीयां लावण्यां क्षीणकटिं नितम्बनीं स्तोत्रम् आपद्युद्वैतं हि आधाशक्तिशुभापराम् अणिमादिसिद्धिदात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहीं चन्द्रमुखी इष्टदात्री इष्टं मन्त्रं स्वरूपिणीं धनदायी आनन्ददात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहं नानारूपधारिणी इच्छामयी ऐश्वर्यदायिनीं सौभाग्यारोग्यदायिनी चन्द्रघण्टे प्रणमाम्यहं कवचं रहस्यं शृणु वक्ष्यामि शैवेशी कमलानने श्रीचन्द्रघण्टास्य कवचं सर्वसिद्धिदायकं विना न्यासं विना विनियोगं विना शापोद्धा विना होमं स्नानं शौचादिनास्ति श्रद्धामात्रेण सिद्धिदां कुशिष्यां कुटिलाय वञ्चकाय निन्दकाय च न दातव्यं न दातव्यं न दातव्यं कदाचितं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा दशभुजां चन्द्रघण्टा यशस्विनीं कञ्चनाभां मणिपुरस्थितां तृतीयं दुर्गां त्रिनेत्रां खड्गगदा त्रिशूलचापसरं पद्मकमण्डलुमालावराभीतकरां टाम्बरपरिधानां मृदुहास्यां नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणीरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवदना बिम्बाधारा कान्तं कपोलां तुगकुचां कमनीयां लावण्यां क्षीणकटिं नितम्बनीं स्तोत्रम् आपद्युद्वैतं हि आधाशक्तिशुभापराम् अणिमादिसिद्धिदात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहीं चन्द्रमुखी इष्टदात्री इष्टं मन्त्रं स्वरूपिणीं धनदायी आनन्ददात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहं नानारूपधारिणी इच्छामयी ऐश्वर्यदायिनीं
सौभाग्यारोग्यदायिनी चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम्। कवचं रहस्यं शृणु वक्ष्यामि शैवेशि कमलानने। श्रीचन्द्रघण्टास्य कवचं सर्वसिद्धिदायकं। विना न्यासं विना विनियोगं विना शापोद्धा विना होमं स्नानं शौचादिनास्ति श्रद्धामात्रेण सिद्धिदाम्। कुशिष्यां कुटिलाय वञ्चकाय निन्दकाय च न दातव्यं न दातव्यं न दातव्यं कदाचित्। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा दशभुजां चन्द्रघण्टा यशस्विनीं। कञ्चनाभां मणिपुरस्थितां तृतीयं दुर्गां त्रिनेत्रां। खड्गगदा त्रिशूलचापसरं पद्मकमण्डलुमालावराभीतकरां। पट्टाम्बरपरिधानां मृदुहास्यां नानालङ्कारभूषितां। मञ्जीरहारकेयूरकिङ्किणीरत्नकुण्डलमण्डितां। प्रफुल्लवदना बिम्बाधारा कान्तं कपोलां तुगकुचां। कमनीयां लावण्यां क्षीणकटिं नितम्बनीं। स्तोत्रम् आपद्युद्वैतं हि आधाशक्ति शुभापराम्। अणिमादिसिद्धिदात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहीं। चन्द्रमुखी इष्टदात्री इष्टं मन्त्रं स्वरूपिणीं। धनदायी आनन्ददात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम्। नानारूपधारिणी इच्छामयी ऐश्वर्यदायिनीं। सौभाग्यारोग्यदायिनी चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम्। कवचं रहस्यं शृणु वक्ष्यामि शैवेशि कमलानने। श्रीचन्द्रघण्टास्य कवचं सर्वसिद्धिदायकं। विना न्यासं विना विनियोगं विना शापोद्धा विना होमं स्नानं शौचादिनास्ति श्रद्धामात्रेण सिद्धिदाम्। कुशिष्यां कुटिलाय वञ्चकाय निन्दकाय च न दातव्यं न दातव्यं न दातव्यं कदाचित्। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा दशभुजां चन्द्रघण्टा यशस्विनीं। कञ्चनाभां मणिपुरस्थितां तृतीयं दुर्गां त्रिनेत्रां। खड्गगदा त्रिशूलचापसरं पद्मकमण्डलुमालावराभीतकरां। पट्टाम्बरपरिधानां मृदुहास्यां नानालङ्कारभूषितां। मञ्जीरहारकेयूरकिङ्किणीरत्नकुण्डलमण्डितां। प्रफुल्लवदना बिम्बाधारा कान्तं कपोलां तुगकुचां। कमनीयां लावण्यां क्षीणकटिं नितम्बनीं। स्तोत्रम् आपद्युद्वैतं हि आधाशक्ति शुभापराम्। अणिमादिसिद्धिदात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहीं। चन्द्रमुखी इष्टदात्री इष्टं मन्त्रं स्वरूपिणीं। धनदायी आनन्ददात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम्। नानारूपधारिणी इच्छामयी ऐश्वर्यदायिनीं। सौभाग्यारोग्यदायिनी चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम्। कवचं रहस्यं शृणु वक्ष्यामि शैवेशि कमलानने। श्रीचन्द्रघण्टास्य कवचं सर्वसिद्धिदायकं। विना न्यासं विना विनियोगं विना शापोद्धा विना होमं स्नानं शौचादिनास्ति श्रद्धामात्रेण सिद्धिदाम्। कुशिष्यां कुटिलाय वञ्चकाय निन्दकाय च न दातव्यं न दातव्यं न दातव्यं कदाचित्। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा दशभुजां चन्द्रघण्टा यशस्विनीं। कञ्चनाभां मणिपुरस्थितां तृतीयं दुर्गां त्रिनेत्रां। खड्गगदा त्रिशूलचापसरं पद्मकमण्डलुमालावराभीतकरां। पट्टाम्बरपरिधानां मृदुहास्यां नानालङ्कारभूषितां। मञ्जीरहारकेयूरकिङ्किणीरत्नकुण्डलमण्डितां। प्रफुल्लवदना बिम्बाधारा कान्तं कपोलां तुगकुचां। कमनीयां लावण्यां क्षीणकटिं नितम्बनीं। स्तोत्रम् आपद्युद्वैतं हि आधाशक्ति शुभापराम्।
अणिमादिसिद्धिदात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहीं चन्द्रमुखी इष्टदात्री इष्टं मन्त्रं स्वरूपिणीं धनदायी आनन्ददात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहं नानारूपधारिणी इच्छामयी ऐश्वर्यदायिनीं सौभाग्यारोग्यदायिनी चन्द्रघण्टे प्रणमाम्यहं कवचं रहस्यं शृणु वक्ष्यामि शैवेशी कमलानने श्रीचन्द्रघण्टास्य कवचं सर्वसिद्धिदायकं विना न्यासं विना विनियोगं विना शापोद्धा विना होमं स्नानं शौचादिनास्ति श्रद्धामात्रेण सिद्धिदां कुशिष्यां कुटिलाय वञ्चकाय निन्दकाय च न दातव्यं न दातव्यं न दातव्यं कदाचितं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा दशभुजां चन्द्रघण्टाय यशस्विनीं कञ्चनाभां मणिपुरस्थितां तृतीयं दुर्गां त्रिनेत्रां खड्गगदा त्रिशूलचापसरं पद्मकमण्डलुमालावराभीतकरां टाम्बरपरिधानां मृदुहास्यां नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणीरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवदना बिम्बाधारा कान्तं कपोलां तुगकुचां कमनीयां लावण्यां क्षीणकटिं नितम्बनीं स्तोत्रम् आपद्युद्वैतं हि आधाशक्तिशुभापराम् अणिमादिसिद्धिदात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहीं चन्द्रमुखी इष्टदात्री इष्टं मन्त्रं स्वरूपिणीं धनदायी आनन्ददात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहं नानारूपधारिणी इच्छामयी ऐश्वर्यदायिनीं सौभाग्यारोग्यदायिनी चन्द्रघण्टे प्रणमाम्यहं कवचं रहस्यं शृणु वक्ष्यामि शैवेशी कमलानने श्रीचन्द्रघण्टास्य कवचं सर्वसिद्धिदायकं विना न्यासं विना विनियोगं विना शापोद्धा विना होमं स्नानं शौचादिनास्ति श्रद्धामात्रेण सिद्धिदां कुशिष्यां कुटिलाय वञ्चकाय निन्दकाय च न दातव्यं न दातव्यं न दातव्यं कदाचितं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा दशभुजां चन्द्रघण्टाय यशस्विनीं कञ्चनाभां मणिपुरस्थितां तृतीयं दुर्गां त्रिनेत्रां खड्गगदा त्रिशूलचापसरं पद्मकमण्डलुमालावराभीतकरां टाम्बरपरिधानां मृदुहास्यां नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणीरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवदना बिम्बाधारा कान्तं कपोलां तुगकुचां कमनीयां लावण्यां क्षीणकटिं नितम्बनीं स्तोत्रम् आपद्युद्वैतं हि आधाशक्तिशुभापराम् अणिमादिसिद्धिदात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहीं चन्द्रमुखी इष्टदात्री इष्टं मन्त्रं स्वरूपिणीं धनदायी आनन्ददात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहं नानारूपधारिणी इच्छामयी ऐश्वर्यदायिनीं सौभाग्यारोग्यदायिनी चन्द्रघण्टे प्रणमाम्यहं कवचं रहस्यं शृणु वक्ष्यामि शैवेशी कमलानने श्रीचन्द्रघण्टास्य कवचं सर्वसिद्धिदायकं विना न्यासं विना विनियोगं विना शापोद्धा विना होमं स्नानं शौचादिनास्ति श्रद्धामात्रेण सिद्धिदां कुशिष्यां कुटिलाय वञ्चकाय निन्दकाय च न दातव्यं न दातव्यं न दातव्यं कदाचितं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा दशभुजां चन्द्रघण्टाय यशस्विनीं कञ्चनाभां मणिपुरस्थितां तृतीयं दुर्गां त्रिनेत्रां खड्गगदा त्रिशूलचापसरं पद्मकमण्डलुमालावराभीतकरां टाम्बरपरिधानां मृदुहास्यां नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणीरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवदना बिम्बाधारा कान्तं कपोलां तुगकुचां
कमनीयां लावण्यां क्षीणकटिं नितम्बनीं स्तोत्रम् आपद्युद्वैतं हि आधाशक्तिशुभापराम् अणिमादिसिद्धिदात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहीं चन्द्रमुखी इष्टदात्री इष्टं मन्त्रं स्वरूपिणीं धनदायी आनन्ददात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहं नानारूपधारिणी इच्छामयी ऐश्वर्यदायिनीं सौभाग्यारोग्यदायिनी चन्द्रघण्टे प्रणमाम्यहं कवचं रहस्यं शृणु वक्ष्यामि शैवेशी कमलानने श्रीचन्द्रघण्टास्य कवचं सर्वसिद्धिदायकं विना न्यासं विना विनियोगं विना शापोद्धा विना होमं स्नानं शौचादिनास्ति श्रद्धामात्रेण सिद्धिदां कुशिष्यां कुटिलाय वञ्चकाय निन्दकाय च न दातव्यं न दातव्यं न दातव्यं कदाचितं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढादशभुजां चन्द्रघण्टाय यशस्विनीं कञ्चनाभां मणिपुरस्थितां तृतीयं दुर्गां त्रिनेत्रां खड्गगदा त्रिशूलचापसरं पद्मकमण्डलुमालावराभीतकरां टाम्बरपरिधानां मृदुहास्यां नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणीरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवदना बिम्बाधारा कान्तं कपोलां तुगकुचां कमनीयां लावण्यां क्षीणकटिं नितम्बनीं स्तोत्रम् आपद्युद्वैतं हि आधाशक्तिशुभापराम् अणिमादिसिद्धिदात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहीं चन्द्रमुखी इष्टदात्री इष्टं मन्त्रं स्वरूपिणीं धनदायी आनन्ददात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहं नानारूपधारिणी इच्छामयी ऐश्वर्यदायिनीं सौभाग्यारोग्यदायिनी चन्द्रघण्टे प्रणमाम्यहं कवचं रहस्यं शृणु वक्ष्यामि शैवेशी कमलानने श्रीचन्द्रघण्टास्य कवचं सर्वसिद्धिदायकं विना न्यासं विना विनियोगं विना शापोद्धा विना होमं स्नानं शौचादिनास्ति श्रद्धामात्रेण सिद्धिदां कुशिष्यां कुटिलाय वञ्चकाय निन्दकाय च न दातव्यं न दातव्यं न दातव्यं कदाचितं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढादशभुजां चन्द्रघण्टाय यशस्विनीं कञ्चनाभां मणिपुरस्थितां तृतीयं दुर्गां त्रिनेत्रां खड्गगदा त्रिशूलचापसरं पद्मकमण्डलुमालावराभीतकरां टाम्बरपरिधानां मृदुहास्यां नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणीरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवदना बिम्बाधारा कान्तं कपोलां तुगकुचां कमनीयां लावण्यां क्षीणकटिं नितम्बनीं स्तोत्रम् आपद्युद्वैतं हि आधाशक्तिशुभापराम् अणिमादिसिद्धिदात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहीं चन्द्रमुखी इष्टदात्री इष्टं मन्त्रं स्वरूपिणीं धनदायी आनन्ददात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहं नानारूपधारिणी इच्छामयी ऐश्वर्यदायिनीं सौभाग्यारोग्यदायिनी चन्द्रघण्टे प्रणमाम्यहं कवचं रहस्यं शृणु वक्ष्यामि शैवेशी कमलानने श्रीचन्द्रघण्टास्य कवचं सर्वसिद्धिदायकं विना न्यासं विना विनियोगं विना शापोद्धा विना होमं स्नानं शौचादिनास्ति श्रद्धामात्रेण सिद्धिदां कुशिष्यां कुटिलाय वञ्चकाय निन्दकाय च न दातव्यं न दातव्यं न दातव्यं कदाचितं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढादशभुजां चन्द्रघण्टाय यशस्विनीं कञ्चनाभां मणिपुरस्थितां तृतीयं दुर्गां त्रिनेत्रां खड्गगदा त्रिशूलचापसरं पद्मकमण्डलुमालावराभीतकरां टाम्बरपरिधानां मृदुहास्यां नानालङ्कारभूषितां
मञ्जीरहारकेयूरकिङ्किणीरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवदना बिम्बाधारा कान्तं कपोलां तुगकुचां कमनीयां लावण्यां क्षीणकटिं नितम्बनीं स्तोत्रम् आपद्युद्वैतं हि आधाशक्तिशुभापराम् अणिमादिसिद्धिदात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहीं चन्द्रमुखी इष्टदात्री इष्टं मन्त्रं स्वरूपिणीं धनदायी आनन्ददात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहं नानारूपधारिणी इच्छामयी ऐश्वर्यदायिनीं सौभाग्यारोग्यदायिनी चन्द्रघण्टे प्रणमाम्यहं कवचं रहस्यं शृणु वक्ष्यामि शैवेशि कमलानने श्रीचन्द्रघण्टास्य कवचं सर्वसिद्धिदायकं विना न्यासं विना विनियोगं विना शापोद्धा विना होमं स्नानं शौचादिनास्ति श्रद्धामात्रेण सिद्धिदां कुशिष्यां कुटिलाय वञ्चकाय निन्दकाय च न दातव्यं न तातव्यं न दातव्यं कदाचित्।